नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै हाजिर आं अ'ऊं लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा तुसें सारें दे आस्तै। ऑपरेशन डोगरी शब्दें दी गल्ल करां ते किस चाल्ली कन्नै कल बी इक मिट्ठे जेह् शब्द दा, असें निखट्टू शब्द दा ऑपरेशन कीता ते विशाल गुप्ता होरें बी गलाया कि निखट्टू जेह्ड़ा ऐ ओह् किस चाल्ली कन्नै बोल्लेआ जंदा ऐ, भोला बच्चा होई गेआ जेह्ड़ा, घर दा लाडला बच्चा होई गेआ जेह्ड़ा, उसी निखट्टू गलांदे न। ते अज्ज मेरी इक स्हेली ने मिगी इक बड़ा प्यारा जेहा शब्द दित्ते दा ऐ। साढ़ी गल्लबात गै होआ करदी ही ते गल्लें-गल्लें च उ'नें अपने मूंह शा एह् शब्द जेह्ड़ा ऐ मिगी दित्ता ते अ'ऊं बी फटाफट शब्द जेह्ड़ा ओह् अपनी तरफा आकर्शित करियै तुं'दे समक्ष रक्खने दा प्रयास कीता ऐ। शब्द दी गल्ल करचै ते अक्सर अस लोकें गी गलांदे सुनने होन्ने, "भला आ बै फलाना, बैठी जा, भुइयां बैठी जा।" भुइयां गलाने दा अर्थ ऐ जेह्ड़ा, जां भुइयां गलाने दा जेह्ड़ा तात्पर्य ऐ, जेह्ड़ा भाव ऐ, ओह् इन्ना मिट्ठा ऐ क्योंकि अपनापन फील होंदा हा, अपनापन मसूस कराने गित्तै ग्राएं पिंडें च एह् प्रथा अज्ज बी चला करदी ऐ। तुसें अक्सर दिक्खेआ होना, जेह्ड़ी नूंहां होंदियां ही, ओह् सौह्रे दे अग्गें निं बैठदियां ही, यानी कि भुइयां बैठदियां ही। भुइयां होई गेआ थल्ल, यानी कि ख'ल्ल, थल्लै बैठना। कोई बैह्नी लेई लैनी, जां फ्ही बिन्ना लेई लैना, जां फ्ही बगैर बैह्नी बिन्ने दे जेह्ड़ा ऐ, ओह् उ'नें थल्लै बैठी जाना। ते इस चाल्ली कन्नै उ'नें मिगी एह् शब्द दित्ता ते उ'नें गलाया कि प्रियंका जी, तुस रातीं इस शब्द दा ऑपरेशन जेह्ड़ा ऐ दर्शकें दे समक्ष बैठियै करेओ ते दर्शकें गी बी पुच्छेओ कि तुसें गी भुइयां दा शब्द दा अर्थ जेह्ड़ा ओह् पता कि नेईं पता। में मेरे दर्शकें गी बड़े शैल तरीके कन्नै जाननी होन्नी। अक्सर ऐसे किश शब्द जेह्ड़े होंदे ना, दर्शकें गी ओह्दा मतलब ऐ जेह्ड़ा ओह् जरूर पता होंदा। ते उस्सै चाल्ली कन्नै भुइयां शब्द दा बी असें ऑपरेशन करने दी कोश्ट कीती ऐ। मिगी लगदा ऐ एह् कोश्ट बड़ी कामयाब होई ऐ, क्योंकि शब्द बड़ा मिट्ठा हा, मिगी शब्द कन्नै बड़ा इक अपनापन जेहा जेह्ड़ा मसूस होआ। ते कुतै ना कुतै जेकर में गल्ल करां घरै दी, ते ग्राएं पिंडें च अक्सर में दिक्खेआ, जिस चाल्ली कन्नै में उदाहरण जेह्ड़ी नूंहें दा दित्ता कि नूंहां अपने सौह्रे दे अग्गें, जेठ दे अग्गें, जेह्ड़ा घर दा कोई बी बड्डा होऐ, ओह्दे कन्नै, ओह्दे कश बराबर होइयै नेईं बैठदी ही, जां बैह्नी लेई लैंदी ही, जां फ्ही बिन्ना लेई लैंदी, जां फ्ही ओह्ले होइयै बैठी जंदी ही, नी, क्योंकि उं'दा इक पर्दा होंदा हा ते ओह् पर्दे गी अज्ज बी बरकरार रखदे होई भुइयां गै बैठा करदियां न। ते ऐसी तमाम घरेलू जिन्नी साढ़ी माता भैनां ऐ, उ'नेंगी मेरा शत-शत नमन बी ऐ कि इज्जत मान देने दा जे कोई तरीका ऐ, इज्जत मान देने दा जेह्ड़ा कोई इक जेस्चर ऐ, ओह् उन तमाम माताएं ते भैनें कोला सिक्खै। फिलहाल अज्जै दा शब्द तुसेंगी किस चाल्ली दा लग्गेआ, मिगी जरूर कमेंट करियै दस्सो। ते इस शब्द बारै तुसेंगी जे पैह्ले दा पता हा जां तुं'दी कोई याद जुड़ी दी ऐ, ओह् बी कमेंट च तुस लिखियै दस्सी सकदे ओ। फिलहाल उन्ने तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। कल परतियै 8:30 बजे तुं'दे कन्नै मलाटी करगी लेइयै ऑपरेशन डोगरी शब्द दा। जय डुग्गर, जय मां बोली।